फिर गरुआ भाग चुका है हमारा। तो संगवारी हो, आज बन गे हंव मैं हा रउत, काबर कि जात हंव गरुआ चराए। त चला, आज के ब्लॉग में आप मन के स्वागत है। ढीला वो, ओए गरुआ ढीला, गरुआ उजाला। हाजी, गरुआ ढीला जी। गांव से जस्ट बाहर निकले ना, मैं थक चुके हंव, काबर कि 20 घा झिन भागत, एक झिन एती, एक घा ओती। आप मन देख सकत, ए हरे खैर। फिर गरुआ भाग चुका है हमारा। ओ हो हो हो। आखिरकार मैं सफल हो गया। गरुआ रखे ला भी कम कर दे हे, जो चराए के जगह भी है, वो भी कम हो गया। पहले ये मन में पूरा चरान, लेकिन अब का करबे, जगह बहुत साल्टेज है। 2 किलोमीटर के सफर तय करना है, हमन ला आधा घंटा पूरा लगत है। और अभी भी हमन नहीं पहुँचे हन, 8 बज चुके, 7:30 बजे ढीले रहे। और पानी अतका गिरे है कि आप मन देख सकत हो, पूरा एती पानी, एती पानी, और एती हमर गरुआ है। हो रे। त फाइनली हमन पहुंच चुके हवन, थोड़ा सा 100 मीटर अउ बचे हे, वहीं हमन ला गरुआ चराना है। त मंजिल पे पहुंच चुके हन, लेकिन आप मन देख सकत ह, यहाँ भी पानी भरे हे। ए, चलो ऐसे करो रे, ऐसे करो, ऐसे करो, ऐसे करो, हो, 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 इधर उधर नहीं करने का। अब ओती चरत हे, ओए मन ला देखत हस, एती चरत हे। वाह रे, बहुत मुश्किल से गरुआ मन रुक गे हवय अपन स्थान म, अउ थोड़ा मोला बैठे के मौका मिलिस हवय। त संगवारी हो, बस बहुत मुश्किल से गरुआ चराए बर लागथे यार। अब मैं का कहूँ आप मन ला, ओ my God, गरुआ इसी के अंदर पेल दिया है। अब मैं कैसे निकालूं उसको समझ नहीं आ रहा है, क्योंकि पानी बहुत ही भरा हुआ है और ये गड्ढा भी है, देख सकते हो, बूड़ नहीं रहा है डंडो, अलग बात है। मरबे ईमा, ईमा। फिर देखा त बुड़गी बसंती गरुआ ए, ओकर संग मऊ चार झिन ला लेगत। अतके पानी भरे भैया, वो पार जही त मरबे। एक झिन ला फिरो के आए हवय, मन फेर जात हवय। चल रे, चल। हगरी पदरी धर दिया है इसको। पानी अंदर जात हे त डरात हे, अउ भागे बर नहीं डरात। वाह रे नाटक। चला, चला, चला। ये नंदिया में सब ला नहाना है, काबर कि गरुआ मन कम पानी में नहा डारथे। ये हमर बारी है, ओती ल मत देखा गा, दीच हरे मात्र दू दाना है ना, 2 डिसमिल। ई हरे कछु नहीं बोए हन, चारा बोए हन। ओ my, हट, हट, हट। हे, हे, हे। हे रे, हे। हस साले हो। चल रे, चल, चल, हाँ। जा कहिस। मात गे हे, मात गे हे, मात गे हे गा। और यहाँ पे लड़ाई महाभारत, महाभारत हो चुका है। ओती ओ लड़त हे, एती ओ लड़त हे, और सब मन अउ देखे आ गे हे। ए रहे, हे, गा, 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 मेरा डंडा छूट गया था। ए मन ला लड़न देवा गा, काज करबो, एती ल देखा जाए। खेत में भागत हे, कभू एती भागत हे, कभू ओती भागत हे। एकर ऐसी की तैसी। हो, 12 बजने वाला है, ले जाबो अब। लेकिन जो खैरखा रहिस हे, वो आधा हो चुके हे। कब कि भाग जात हे गा, एती ओती कतका ल छेंकबे। कमू काल के आए रहिबे त एक्सपीरियंस रहिस, लेकिन भुला गए हैं दोस्त। त संगवारी हो, गरुआ चराए करा। दर्द दुख ला जानिहा गा, सुख अउ दुख का होथे। घर में बोझे ल तो नहीं कुछ होथे। घर जा रहे हैं। अउ आप मन एक देख सकत ह, जब गेन त बहुत रहिस, अउ आयन त कतका कनी। जाबो त गारी दी, कहाँ खेत दे रे गरुआ मन ला कही, लेकिन हमन छेंक छेंक के थक गे रहेन, काय करबो। गरीब की मजदूरी नहीं समझते ये लोग। फ्री में चराए आ गे हन, त ले इसे कहत रहा। त संगवारी हो, बस जीने दो और जीने दो, सपोर्ट करो, इंस्टाग्राम में जाके फॉलो करो, केशव चंद्रा 86। भाजी पाला सबले बेस्ट।